हेलो, जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। शिव जी के आँखी ललिया हे गा, देवता मन देखिन कथे, बस आज नी बचन ए, भुर्री बारही ददा। ए त आँखी ललिया हे, त साधु मन ला आघू म खड़े कर दिन। साधु मन प्रणाम करिन, हर हर महादेव। हाँ, खुश रहो। साधु मन ला आशीर्वाद दीस, देवता मन ला देख के शिव जी कहे लगे, कइसे? अरे, मन तो साधु हे, तुमन तो गिरस्ती हो। अउ काकर कक्ष म कब जाने होश हवास नइ हे। कइसे? होश हवास नइ हे कि देवता मन कथे, काला होश हवास गा? इहाँ मार के मारे हमर होश गायब हो गे हे। तारकासुर मारत हे। किस ले आए हो बोलो? कथे, हमन दार चाउर करके तोर बर बिहाव करेन महाराज। लइका के पता न कहीं पता घुसिया गे शिव जी। शादी कर देने से पुत्र आ जाएगा तुम्हारे कहने से। त एक झन आघू म रहत हे, कथे, तोरे लइका मारही किही तब आए हन। शिव जी के दिमाग गरम रहय गा, अभी दे देंव लइका, बोल, अभी देंव का? देव पाछू म रहत हे, देवता मन कथे, त लइका आय बर तो 10 महीना लागथे का यार? अभी देंव कथे, त एक झन अउ देवता रहत हे कथे, त 10 महीना ल अउ मार खाबो। 10-10 साल ले मार खाथन त नी बनत हे। अरे देन देन भइया, देवइया देथे तोर का जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन फेर किहिन, ले महाराज दे दे। शंकर जी अपन शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दे। अउ उरई बूटा म गिरिन तब का होगे? एका जना मारा। आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दो त्री 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाय। ए दे, मान लो ए लइका ए। ए दे। ए नी? ए लइका के मुड़ी, ए लइका के हाथ, ए दे। ए लइका के गोड़, बाबा सूट पहिरे हे लइका। ए दे, ए लइका के गोड़ ए, ए नी? लइका के हाथ, लइका के मुड़ी जोरदार, गोरा नारा लइका। त लइका पैदा आथे त ओकर दांत रथे? नी रहय ना? अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नइ हे, दूध पी। सब अपन अपन महतारी के दूध पी जिए हे नी? दांत नइ हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। हाँ, भोभला म रसगुल्ला त खाथे, बरा मरा नी जम। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। कतक जोरदार व्यवस्था। लइका उरई बूटा म खेलत हे, शिव जी कहे लगे, जाव, ये मेरा पुत्र है, शाम तक तारकासुर का वध करेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन कथे, ए नेरवा नी झरे हे ते मारही यार। हमन अमृत पियन ते भका भक देते हे। नी पतियाइन गा, अउ नी पतियाइन। शिव जी कथे, तुमन ल विश्वास नी होत रे, जा रे 16 साल के हो जा किस। अउ 16 साल के बाढ़ गे लइका, तब ले देवता मन कथे, ए, सोग सोगहा कन दिखत हे। हमन वहाँ अमृत म अमृत पिए हन, तेल भका भक देथे। ये अभी उपज के खड़े होय ते मारे सकही। शिव जी कथे, तुमन ल विश्वास नी होय जी, जा रे तोर छे ठन मुड़ी हो जाय किस अइसे। एक दो त्री, 50 डोमरी कही अइसे। अउ देवता मन अइसे करथे, तिहाँ ले फोकस निकल, मोरो निकलथे, फेर अंजोर में नी दिखत हे। छे ठन मुड़ी, अउ छे ठन मुड़ी होइस नहीं, तेकरे बरोबर शरीर। देवता मन कथे, अब पटक दिही, तइसे लागथे भइया। शिव जी भाला दे दिस, ए ले, हाँ, भाला पकड़। देवता मन ल कथे, अस्त्र शस्त्र प्रदान करो, शाम तक तारकासुर का वध करेगा मेरा पुत्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त एकर नाव का नाव रही महाराज? शिव जी कहे लगे, सट मतलब छे, आनन मतलब मुड़ी, ए लइका के नाव, एकर नाव। देवता मन तिलक सार दिन, सेनापति बना दिन ओला। सेनापति देवता मन, देवलोक के। अब मजूर में बइठिस, अउ देवता मन सन ओ तारकासुर ल मारे बर चले जात। तब चले लगे गर गर, गर गर, गर गर, त गन मन देखे रहा, ओ लइका बना शिव जी ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लइका बना देखे रहा गन मन, तेला जाके पार्वती ल बता दिन। तब, है नी? पार्वती मैया, मैया, शिव जी लइका बना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी पुत्र बना हे, अउ घात सुंदर, ओला बढ़ा दे हे, कहीं थोरे जानत हे ओमन। ओ लइका बना रही, तेल देखे रहिन गा। गन मन जाके पार्वती ल बता दिन, महतारी, लइका बना हे शंकर जी हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो माँ के ममता बड़, दौड़े लग गे पार्वती। अब आके देखथे त उहाँ लइका ना कहीं गा। शिव जी ल कथे भोलेनाथ, ते तो पुत्र बनाए रहे का? कथे, हव। त कहाँ हे? ओला तो लड़ई में भेज देंव। आई, गेदा लइका ल नहीं, ओला तो 16 साल के बढ़ा दे। घुसिया गे पार्वती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दे। अब मोर गर्भ म रतिस त अउ लइका बनाए बनाए, वो लइका वहा बढ़ा दे, वो लड़ई में भेज दे, मरे चाहे बांचे कहिके। कइसे? त तिही अच्छा लइका बनाबे, हमू लइका बनाबोन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ पार्वती में विवाद हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? शिव जी अउ पार्वती में विवाद। हाँ। लइका ले कौहा बढ़ा दे मोर ममता ल, हाँ, ठेस पहुंचा दे महाराज। कइसे? वो लइका बालकपन म बनाए बनाए, कम से कम ओकर, है नी? हाँ। बालपन ल देखे रहतेन, ममता लुटाए रहतेन। ताते वो कौहा बढ़ा दे, वो लड़ई में भेज दे, त तिही च लइका बनाबे, हमू बनाबो कि सब मुंह ल तुमा असन फुलो दिस गई। हाँ। माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन हो जाथे। हमर गांव में इहां कइसे होथे तेला हमन का जानत। कई झन माता मन उसने, "कहाँ हे वो तोर बहू?" कथे तो तीजा ला हे, खुसरे हे, मुंह ल फुलो हे ते। काबर यार, बने लुगरा उगरा नहीं दिन होही वहाँ। कइसे? गोप ले मुंह ल, हमर गांव डहर कहत हो, तुमन तो बने लुगरा पाए हो। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन रिसाथे त ओकर मुंह तुमा असन हो जाथे। हव, हमर हर रखिया बरोबर। हाँ, देखत हस नहीं, डारा खांधा। बने बना दे तुमन ला चिक्कन, एमन कहाँ चो नहीं जाए रे, तेकर ले चिकना देथों कहीं कइसे। भगवान ह चिकना दे, हमन ला देखत हस नहीं, ते अभी रोकवा बिहनिया कन बर टिकी फूट जाही। तागा, वो रोखइया सैलून वाला बिल्डिंग ढालत हे, हमन खेती वाला न ते मन मरत हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा, तुमन ला बने बना दे, अउ भजन करो, अउ जे नहीं करही ते, है नहीं, अगल बगल देखो, भजन बहिनी नहीं टिकी फूट जाही। हाँ, गड़बड़ हो जाही। हमन जेवर देवे मल्लर हो गे हन, कहाँ गे हे रे तोर मम्मी? कथे वो तो सैलून गे हे गा, गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया ल प्रतिशोध हो गे, अब तिही च लइका बनाबे, हमू लइका बनाबो कहिके वो कैलाश ले उतर गे गा। अब कंद्र गुफा, हिमालय कंद्र गुफा म चल दिस। अब गुफा म जाके का उपासना धारण करे हे पार्वती मैया? हिमालय कंद्र गुफा म चल दिस अउ तीजा व्रत धारण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीजा उपास, पति उपास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ निर्जला, 24 घंटा पानी, मुंह में पानी है नहीं, हाँ, डाले के नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे कम उपास हे गा, माता मन के 2 साल हो हे, कम उपास निकले रहिस हे। का वह बेटा उपास, ओकर दुख ल नहीं भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे, तेला कहत हे, लुगरा कपड़ा ल अमरा देते बेटी, तोर सेती उपास रहिते मैं। त उदहन नीले दार में वो कथे, "नहीं रे, तोर हाथ से।" वो दमांद मन अल्लर हो गे लुगरा अमरई में। कते सारा मन बताथे मला रे, कम लुगरा अमरई चले हे, कइसे? है नी? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा उपास, अब फेवरेट नहीं कर ददा। आधा रात ले करू भात खाथे। अभी सबो झन खाए हो। आधा रात ले करू भात कहिथे, पूछ देबे तोर बर घुसिया जे। कहाँ जात हो? नहीं जानत हो? करू भात खाए जात हो? धर लइका ला। वो लइका ल पटक के रेंग दी। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन तिजहारी मानो फुंदी के माछी ल खेदे ल नहीं सके। है नी? बहिनी बहिनी सकलाए रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, "रमेश्वरी," कथे, "काय दीदी?" "भैंसी के दूध के चाहा बनाथे, दिमाग ल झन चाट या, हमर जांगर नी चलाथे, कहाँ दूध का बना।" कइसे? लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे ददा। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्यदान। स्वर्गीय श्री शत्रुघ्न यदु, हाँ, 20 रुपए द्रव्यदान अर्पण करे हे, आत्म शांति प्रदान हो। कुमारी प्रणीता वर्मा, कुमारी भूमिजा वर्मा, 50 रुपए द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। कार्यकर्ता के पोता, हाँ, संतु सेन, खिलेंद्र सेन के ओर से 100 रुपए द्रव्यदान अर्पण होहे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब बोहनी होत हे वो धीरे धीरे। नारद जी बलई रात के कथा श्रवण करी अउ होत बिहनिया गंगा में स्नान करे ल पहुंच गे। तो कभी भी स्नान करो तो गंगा ल प्रणाम करके नहाना चाहिए। जगत पावनी गंगा। प्रेम से बोल गंगा मैया की जय। हाँ, पाँव पर तब नहा, अउ बिना पाँव पर जझरंग ले कूदथे, उला जोंक धर। ये दे, ये दे, कहत रह, मरत रह। अउ हमन जल्दी न होइयान छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रेंग। अब ये मन 1 घंटा के 2 घंटा लगा, वहाँ एड़ी रगड़थे, सी, सी कहे। वो पचरी छबना उखड़ जाई, हाँ? नहानी खोली के टाइस ओदर जात हे। कइसे लगवा रे यार? एड़ी भर म सकबे तो ददल बाँची हो। अउ वहाँ दर्रा पथरा, डोंड़का पोछा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लइट के रगड़। हाँ, अउ इही मन सके, हमर खर्री ओदर जाय। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा। आना रे नहवाहूँ कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही, वो गोबर चटके रही ते नी धोवा। ददा मन नहाथे ते, अउ दाई मन अइसे करही हाथ ला, सी, सी कथे, छोड़ ना वो, छोड़ कही। हाँ, साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले उसने, बोरिंग में, कुआं में, तरिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दू चार दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अब अब्बड़ जुआर ले नहाथे माता मन, अउ सिसरी बजाथे। सी, सी कथे। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बहरी, अंगना द्वार बहारे लागही, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरर खरर बहार। वो कचरा छूटे रही त वो बहरी में चटक जाही। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाह बनाबे, धुर रखे हम जमा देबे। कइसे? त कई झन गायन भजन, हे नी, काबर वो बिहनिया ल बोजे हे मंजन। हाँ, गप गप ले मंजन बोजे रथे। चाह बन गे वो? वो बोजे हे ते काला गोठिया? चाह बन गे? अइसे हो गे, अब गोठियाही ते फोहारा फेंका जाही ते। अब बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय बखरी डहार, त कइसे? वो लीपत हे तेकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब वो जूठा पोतनी में अंगना द्वार, चूल्हा चुकी, देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। तब सुरही ना गई। माता पार्वती स्नान करे बर गे हे गंगा में, अउ स्नान करत करत मन में प्रतिशोध। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहीच लइका बनाबे, हमू बनाबो कही। अउ लगड़त हे गा, अउ लगड़त लगड़त शरीर के मैल ह जमीन में गिरे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, महूँ पुत्र बनहूँ कहि के घटोंदा में पुतरी बना दिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो घटोंदा के माटी के पुतरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माटी के पुतरी बनाय घटोंदा में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुतरी ल देखिस, कहे लगे, "एमे प्राण नहीं हे महाराज, अब प्राण डालहूं तब एमे एकर महत्व हे।" कइसे? प्राण काकर डारों? घटोंदा में नहात नहात पुतरी बना दिस। कइसे? तुमन उसने झन बनाहू, गांव भर मुरकेट डारही। अब घटोंदा में नहात नहात काय काय बनाथे ददा कही। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? एक जगह हमन गे रहेन गा, हाँ, कमरछठ बर। गांव भर के मन बला रहिन कमरछठ उपास, अउ सगरी भरत रहय, अउ सगरी भरत रहय तब एक झन नावा, हाँ, बहू आ रहय, वो बहू ह माटी के डोंगा बना के दे दिस लइका ल, जा रे वो सगरी में ढील देबे कहे। माटी के डोंगा तौरिस, कहाँ के सगरी भरई, सब सगरी ल पाट दिन, गांव भर के आ गे। रात के हमर कीर्तन रहय उहाँ। हाँ, अब गेन, अब भोजन पात हन तब पूछेन, बने पूजा पाठ करे दाई हो, सगरी वगरी भरे? काला सगरी भरबे बबा, इहाँ त माटी के डोंगा तौरे हे हमर गांव। काकर घर के? कथे नी बताई। गांव दबा दिन, काबर गांवे के बदनामी होही बबा कहे। हाँ, माटी के डोंगा तौरे हे किहिस नी, रात के कीर्तन सुन, हाँ, बोलेन अउ सुते बर देखेन तब, हाँ, सब झन के जी पोट पोटे, हमरो घाट तौरही कर ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। आज भी वो सब हे नी, अपन अपन जगह में सबके महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुतरी बना दिस, अब पुतरी बनाई तब कहे लगे, "मैं प्राण काकर डारा?" त कोन ला? आदि देवता ल बलाथे, गणपति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गणपति महाराज आराधना करत ना, गणपति ल बला। हाँ, वो तो लीला करे बर एकर बेटा बने हे पार्वती अउ शिव जी के। असल में कबे तो पहिली के देवता हे, अनादि देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब शिव जी अउ पार्वती के शादी होइस ना, त गणपति के पूजा करे हे। हाँ, पार्वती अउ शंकर जी। बर बिहाव होथे त पंडित पूजा नी करवाथे वो? गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। कइसे? सगा थे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? बरा रांधथस, खीर पूड़ी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे तो धर जाथस। कई प्रकार के सगा हे ना भाई, त सगा ल कमजोर हे का, वो देवता हे ते। कइसे? अउ द्रव्य दान अर्पण करबे, लक्ष्मी समर्पण करबे, त भगवान, हाँ, लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा, भगवान के चरण कमल में अर्पण कर दे रे, जा तोर घर मोर हमेशा निवास रहे। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गणपति के पूजा करवा हे, कोन हा? हे नी, संत महात्मा मन। हाँ, बालकांड दोहा नंबर 100। बालकांड में दोहा नंबर 100 में पढ़ू, मुनि अनुशासन गणपति पूजेउ शंभु भवानी। हे नी? हाँ, शंभु पार्वती अउ गौरी मैया दोनों झन पूजा करे हे काकर? गणपति के। त गणपति आदि देवता हे, त बेटा के पूजा करही का दई ददा मन? हे नी? अउ ओकर बेटा हे त चल, त बर बिहाव नइ होय, अउ पहिली लागे का लइका? वो आदि देवता हे। पुत्र बनाए बर अनादि देवता गणपति के आराधना करत हे पार्वती मैया, हे नी? आजा, आजा, बोल गजानन महाराज की जय। गणपति प्रगट हो गे, प्रगट होइस तब कहे लग गे, माँ, काय आज्ञा हे? कथे, शिव जी अपन शरीर के शक्ति ल उरई बूटा म गिरा दिस अउ लइका बना दिस। मोर मन में दुख हो गे महाराज, त मोर पुत्र बन जाते, ये पुतरी माटी के पुतरी बनाए हे, तेमे समा जाते, मोर बेटा बन जा। तब तो गणपति कथे, हो भाग्य माँ, मैं तोर पुत्र बनात हंव, उही पुतरी में समावेश हो गे। कोन? गणपति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 बरस के लइका जोरदार, गोरा नार।